भाई आजकल बड़ा डिस्टर्ब लागता। का बात बा हो? बता ना। अरे हम बताओ तनी। जब से दूगो शादी कइले बानू, पहिलकी के देह से तो बच्चा भइल ना। आ दूसरकियो में लेकिन लाग गइल बा। काले गइल सन डॉक्टर के पास। का कहले हैं डॉक्टर साहब? डॉक्टर साहब कहले हैं कि माई चाहे बच्चा में से केहू के बचा सके और दूसर कोनो उपाय नहीं के। एक और उपाय है। तो का जाने लो छठ के बारे में और कैसे करबू? रंजन बाबू की माई बाड़ी ना, वो की छठ पूजा के बारे में कुल विधि बतौले बाड़ी। लेकिन जी सुनी ना, लोग हमरे संगी बानी ना, तो बस अब खातिर ये बहुत बा। अब सब कर ले।